देखिए भैया, एगो औरत के पति परदेश में बड़ी है, चैत के महीना बा, सबकर कटनी होता, बेचारी के जवानी बिछौना पर छटर पटर तैले। औरतिया बड़ा तकलीफ में बिया, कहतिया कि चैत के लहर कहर बहुते बढ़ावता, कि चैत के लहर कहर बहुते बढ़ावता, कि चढ़नी जवानिया में अगिया लगावता। अरे क्यों ए राजा का हो? तू तो परदेसवा में काटतर चानी, चुप रहा। बिगड़ता मन जब खेसरिया चैत गावता। देखियो का कहती है औरतिया भैया, कि घाम लागता रे राजा, एगो छाता और अरे घाम लागता, कि घाम लागता रे राजा, घाम लागता, आखिर काठी में घाम लागता रे राजा, घाम लागता, घाम लागता रे राजा, घाम लागता, टूटा बहराम करे लयराम, टूटा बहराम करे लयराम, चैत में हमरा घाम लागता। घाम लागता ए राजा, घाम लागता, घाम लागता ए राजा, घाम लागता, तू तो बहराम करे लयराम, तू तो बहराम करे लयराम, चैत में हमरा घाम लागता। पंकज, अरे दिया हो राजा, अरे बजा बाजा, हे बुलबुल भैया, अरे दिया हे राजा, हे पप्पू भैया, छोटू भाई बाकरेगंज रहबा का, ए उमेश भैया, मोती भाई हो, ए पिंटू भाई, ए भोला चाचा, भाई जा खाता साराम जा। अरे क्यों? तू तो लुधियाना में करता रे ड्यूटी, पछुआ के हवा मोर बिगाड़ देता ब्यूटी। ए हो का, तू तो लुधियाना में करता रे ड्यूटी, पछुआ के हवा मोर बिगाड़ देता ब्यूटी। घाम लागता ए डियर, घाम लागता, घाम लागता ए डियर, घाम लागता, गरमी सहत नइखे नरम नरम चाम, गरमी सहत नइखे नरम हमर चाम, चैत में बड़ा घाम लागता। बलमू जी आ जाइता, आ जाइता, बलमू जी आ जाइता, आ जाइता, अपना लूंगी से बेना डोला जाइता, अपना लूंगी से बेना डोला जाइता, डोला जाइता, बलमू जी आ जाइता, आ जाइता। ए पवन बिहारी, देखा बोला तेरे खेसारी, ए बजरंगी बाबा,
काटे गईनी लग गई लुक हो दहिया के साथे साथे जो बनो गईल सुख हो बचा कर रहा ए हो और सिस्टम सुख गइल बा दुइये दिन काटे गईनी लागे गईल लुक हो दहिया के साथे साथे जो बनो गईल सुख हो घाम लागता रे बनम जी घाम लागता घाम लागता रे सैया घाम लागता घरवा रही तो पका के देता घरवा रही तो पका के देता चैत में बड़ा घाम लागता सिवान चला राजू भैया लगे चला उगा लगे मोहम्मदपुर का हो भी ने का रंजन भैया मोतिहारी रहे रूपू भाई एक गीतांजलि बलिया रहबो आव है ना ए डब्लू बाबा सोहरा बान छोड़ दा दुकान छोड़ दा आव है ना ए मुखिया जी आहो बड़ा वियोग बा अरे क्यों कुछ दिन खातिर पंकज ले ले त छुट्टी फरल बनाया साया रोहरी के खूंटी बचा कर रहा कुछ दिन खातिर पंकज ले ले त छुट्टी फरल बनाया साया रोहरी के खूंटी घाम लागता रे पिया घाम लागता रे राजा घाम लागता देवरा करे ना खेसरिया कवन काम देवरा करे ना खेसरिया कवन काम चैत में बड़ा घाम लागता टूटा बहराम करे लजदा चैत में हमारा घाम लागता रे डियर घाम लागता रे डियर घाम लागता गरमी कहत नइखे नरम नरम चाम गरमी सहत नइखे नरम हमर चाम चैत में हमारा घाम लागता यह तो छाता ले ले काहे हो हाँ लस लस चैत के दिन भले रनिया खुटिए में सुतिए के फरल ओढ़निया हतनी से सजनी के चाट गइलू गेहूं काट गइलू अकी बाटे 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 गइलू चंपत हो गइलू सावर हो गइलू सावर हो गइलू सावर
लगल चांपत हो गइलू सावर कहवा जवानिया तू कइलू निछावर केकर पलहारी बुलट गइलू गेहूं काट गइलू बाकी बाटे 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 गइलू कृष्णा बेदर दिया परम से मिल के साफ कैले बारू खरी हानि पूरा छील के कृष्णा बेदर दिया परम से मिल के साफ कैले बारू खरी हानि पूरा छील के तारी पी के प्यारी कहा मत गइलू गेहूं काट गइलू बाकी बाटे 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 गइलू। ए बुचुल भैया, एगो औरत अपना पति से कहता रही कि ये राजा, अरे एगो तो बधार के खटनी से दे हरानी में रहता, एगो तोहरो खटनी करे के परिका हो, तनी मान ना जा। उ का कहता रही, कहला बिछावना खरी हानि में ना डालो, परसनी में ना डालो, परसनी में सैया ए राजा हो कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे पकड़ब ए राजा हो कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे पकड़ब। कहला बिछावना खरी हानि में ना डालो, परेशानी में ना डालो, परेशानी में सैया ए राजा हो कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे पकड़ब ए राजा हो कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे पकड़ब। अरे दिया हो दिया गाना उड़ाना, अरे काय महेश भैया जब जल्दी दिया राम ज्ञानी अरे चढ़ा है भाई चाहे कौन बाबा फूटते किरनिया सौसे देहिया टाटाई तम जाहू आई कैसे बोझावा बांधाई कलश किए राजा सबे मेहनत करके पसेना होता तारा ले गतानु नहीं के भेवा। अरे कैसन बड़ा फूटते
धनिया सौसे देहिया टाटाई कम जाबू आई कैसे बोझावा बान्हाई डबल हो जा ताहरनिया सुधारी लरहनिया सुधारी लरहनिया नु हो बलमदी कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे पकड़बो बलमदी कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे पकड़बो। हाय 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 ए मनु होई देखा रे दादा हो जान गई रे उठा दे जरा मुड़ी को ए कमला बाबा ए तेजू रहर पूरा रहा साया साड़ी चाटर चाटर तारा तापा से नासे सुखता दे हनाही हाथी के तनो दे नासे साया साड़ी चाटर चाटर करता बस नासे सुखता ना दे हके तनो हाकतानी बिना से ए रंजे भैया औरत गलस की केतनो हाकतानी सुखते नहीं के जानी हटावा मच्छरदानिया तू पाई लबहनिया चुमा से कलबहनिया नु हो ए सैया हो कैसे हो कोई गेहूं के कटनिया खटनिया जो बसे जे पकड़बो कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे पकड़बो। हाय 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 क्या बात है अरे हिलावा हिलावा अरे तोरा से प्यार बहुत है दादा हो अरे रोशनी दादा रोशनी ए गुड्डू भैया आर्मी के नौकरी छोड़ा जाओ देवरा पे जरा दिखे सारी काचे निंद जागाई ए हसुआ के बेटा हमारा हाथ में धराई देवरा पे जरा दिखे सारी काचे नींद जागाई हसुआ के बेटा हमारा हाथे में धाराई ए सुबोध झोटा कटवा लगे लइका सम पापड़ी खा लस ये कहा थे बाला टीके पनिया दूसरे हाथ कटनिया दूसरे हाथ कटनिया नु एतिया हो कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे पकड़बो एतिया हो कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे पकड़बो। ए राजा हो कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे पकड़बो। ए राजा हो कैसे होई गेहूं के कटनिया खटनिया जब से जे
देखी भैया एगो औरत के पति परदेश में बड़े है चैत के महीना बा सबकर कटनी होता बेचारी के जवानी बिछौना पर छाटर पटर कैले औरतिया बड़ा तकलीफ में बिया कहतिया कि चैत के लहर कहर बहुते बढ़ावता कि चैत के लहर कहर बहुते बढ़ावता कि चढ़नी जवानिया में अगिया लगावता। अरे जो ए राजा तू तो परदेसवा में काटता रचानी अभी गढ़ता मन जब खेसरिया चैत गावता डीजे अमित अपहर का कहती अमित अपहर कि घाम लागता रे राजा एगो छाता और अरे घाम लागता लगम कि घाम लागता रे राजा घाम लागता आखिर काठी में घाम लागता रे राजा घाम लागता घाम लागता रे राजा घाम लागता हराम करे लायरा तू ता हराम करे लायरा जैत में हमरा
अपहर अमित अपहर अमित अपहर। हई देखिए एगो अलग भाव चैता के ए रामा चढ़ली जवानिया मारता हिल कोरावा मारता हिल कोरावा ए रामा बढ़े हो लागल दिने दिने गोरी के टिकोढ़ावा ए रामा बढ़े हो लागल दिने दिने गोरी के टिकोढ़ावा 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 रामा चढ़ली जवानिया मारता हिल कोरावा मारता हिल कोरावा दिने दिने गोरी के टिकोढ़ावा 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 ओ रामा चढ़ल जवानिया मारता हिला कोरावा मारता हिला कोरावा दिने दिने गोरी के टिकोढ़ावा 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 नया चीज सीखो दिने दिने गोरी के टिकोढ़ावा दिने दिने गोरी के टिकोढ़ावा वाह भाई वाह दिने दिने गोरी के टिकोढ़ावा मित्र बन रहा
कोढ़ावा दिने दिने गोरी कटी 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 कोढ़ावा गोरी के जवनिया ए रामा गोरी के जवनिया हो गोरी के जवनिया ए रामा गोरी के जवनिया हो गोरी के जवनिया देखी मुँह से चुआतावे पानी आए रामा गोरी के जवानिया देखी हंस जुआ तारे पानी आए रामा गोरी के जवानिया घूमेलू चैत में छूटा बिना रे ओढ़ानिया हो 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 बिना रे ओढ़ानिया लइका मारे बुढ़ावो पुरानिया ए रामा देखी के जवानिया हो देखी मुँह से चुआ ताटे पानी आए रामा गोरी के जवानिया छील के रखी हा खरिहान मेहगारे है परमो धावा ए भैया अरे छिल के रखी हा खरिहान मेहगारे है परमो धावा छिलक तू रखी हो छिलक तू रखी हो छिलक तू रखी हो बबलू भगवान जी छिल के रखी हो खरिहान मेहगारा है रवि रसीला जी अरे छिल के रखी हो खरिहान मेहगारा है शंकर अरे छिल के रखी हो खरिहान मेहगारा है चितरंजन अरे चैती हवा बुझाई ए चैती हवा यही चैत के महीना में परदेसी पिया परदेश बाड़े। चैत के प्यार औरत से बर्दाश्त नहीं खे हो।
चैत के कहर ले सता छेदता। औरतिया बिरह में बिया कुहुकतिया छछनतिया डहकतिया। कहलस के राजा चैत के बयार बर्दाश्त नइखे हो, ई दुख केकरा से कही। जब सुता ता नीनू त नींद नइखे आवत, बस तोहार याद आवते बोलम। याद करत करत भोर हो जाता, सबेर हो जाता। औरतिया कहतिया दिन त काट लेता है बाकी रात नइखे कटते सजनवा। राजा चैत भइल सवातिया रोज आधी रातिया। कोयली के कूक हो और हिया में उठावता किए हो सजनवा। किरतिया के नींद नहीं आवता ए हो बोलमुआ। रतिया के नींद नहीं आवता। चैत भइल सवातिया रोजे आधी रातिया। ए राजा घरे आजा। चैत भइल सवातिया रोजे आधी रातिया। कोयली के कूक हो हिया में उठावता ए सैया ए पिया। सजिया नींद नहीं आवता ए राजा। सजिया नींद नहीं आवता। राजा जी बोलम हूँ हमर याद धरना वेला बड़ी गजन हो। आवो आवो ए राजा। औरतिया बिहोह में तड़प तड़प के कहतिया बाटे बिरह से व्याकुल मोर शरीर। कैसे बताई कतना होला पी। कबल राखी मन में धके धी। गिरा ताटे नैनन से नी। जिए नाही दी अब जुदाई तार पावता।
बोलमु जाके बसल बाड़ा तू परदेश सहतानी घरवा में कले सहतनी दुख तोहरा बिन विशेष आजा पिया तू जल्दी अपना देश एक तो जवानी दूसरे चैतई सतावता एक तो जवानी दूसरे चैतई सतावता ए हो सजनवा ए हो बलमुआ रतिया के नींद नहीं आवता ए राजा रतिया के नींद नहीं आवता क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के हमको जुदाई में अकेले छुप छुप के रोया करते थे ओ, छुप छुप के रोया करते थे हे राजा हम जनती कि तू हमरा कैसन सजा देब अगर जनती कि तू ऐसन हमरा साथे करब अपन नैहर में जीवन गुजार देती बाकी तोहरा घर में नहीं आती नहीं राजा साँझ के लागे गर्मी भोरे जा होता ना जवानी अब संभाल कैद में उल्टा बहेला बेयार से जब मिलन खोजे मन हमार और ना बिहारी परमाध नैन निर्बहावता और ना बिहारी निराज नैन निर्बहावता ए सैया ए राजा रतिया के नींद नहीं आवता ए राजा रतिया के नींद नहीं आवता ए सैया रतिया के नींद नहीं आवता ए राजा रतिया के नींद नहीं आवता ए पिया रतिया के नींद नहीं आवता ए राजा रतिया के नींद नहीं आवता। प्रजापति मोबाइल सेंटर देवगांव आजमगढ़ मोबाइल नंबर 9082257920। प्रजापति मोबाइल सेंटर ए जी अरे बाप रे इतना गर्मी लगता पूरा शरीर पक गई बा। एगो बात कही अरे तो आंगनबाड़ी के पाउडरवा खत्म हो गल का सुना ना एगो बात सुन ला सुनावा सूट सलवार रजाऊ साड़ी सूखे ना कोमरिया में प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल
मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर और बेकसी पहिली दिल में मोने अगिया लगई भूका एकरे जाम गड़बड़ई भूका प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर देखा हम परेशान बनी तबे न कहता नहीं झूठो को थोड़ो खर्चा करवाई तोहार सुना कितनो डोलाई रतिया चोहित में पेनामा रेंगेला भीतर देही में पसेनामा कितनो डोलाई रतिया चोहित में पेनामा रेंगेला भीतर देही में पसेनामा मन पर फेंक दी बला साड़ी देही से मोरमिया में प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर मन पर फेंक दी बला साड़ी देही से मोरमिया में लीला में पति मजा दी करमिया में प्रजापति मोबाइल सेंटर अरे सुनीला के व्यक्ति बड़ा महंगा मिला रे पगली। अरे ज्यादा महंगा ना होला हो अरे कुछ देखिला कि लेके आवे नहीं बड़ा महंगा बताओ नहीं के कपारे लादी सब लोग नहीं जाके देखा तब ना सुना आप उपाय बताओ थी बतावा व्यक्ति ना ले कोई ठीक है ना बतावा काहे ना भूखी खन तोहर के करमिया कबहू कुलार में ना डाले लुपनिया ये ऊपर लो प्रजापति मोबाइल सेंटर और देखो सही कूलर फेंकल है ओकर मोटर सोटर खराब रहल है अरे वो पुरान हो कुल चीज को के नया चाहिए सुन जितना कहती उतना सुन सुनावा काहे ना भूखी खन तोहर के करमिया कबहू कुलार में ना डाले लुपनिया कमर या लुक के कोरी अब तू हई पढ़ाई भूखा प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर प्रजापति मोबाइल सेंटर और कमर या लुक के कोरी अब तू हई पढ़ाई भूखा करे जाओ उठ को पढ़ाई भूखा लीला में पति मजा दी करमिया में लीला में पति मजा दी करमिया में प्रजापति मोबाइल सेंटर देवगांव आजमगढ़ मोबाइल नंबर 908225 7920